ଏ କଣ ଖାଇବ? ଗୁରସ ମୋ ପାଖରେ ଅଛି। ଗୁରସ ଏ ଭାଇ ଗୁରସ ବୁଝାବେ ବୁଝାଇ କିଳା ଯେମିତି କାନ୍ଦୁଛି ନା ଏ ଗମ୍ଭାରୀ ଗୁଡ଼ର ସମସ୍ତେ ଦୌଡ଼ି ଆସିକି ଆମକୁ ବାଟେଇବେ ପିଲା ଚୋର ବୋଲିକିରି ତୋର ଯେତେ କଣ ଅଛି ସବୁ ଚୁଟି ଦେବେ କଣ ଚୁଟି ଚୁଟି ଆଜି ଜଟ ହେଇଯିବ ଶଳା ନାକେ ଦମ କରିକି ରଖିଛି ଆମକୁ ଶଳା ଏ ଜଟ ଏମାନେ ସମସ୍ତେ ଏକଜୁଟ ହେଲେଣି ହେଲେ ଆମକୁ ମାରିବା ପାଇଁ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରୁନଥିବେ ତ? କରୁନଥିବେ କଣ କରି ସାରିଥିବେ। ହେଲେ ଶୁଣ ଯଦି ଏମାନେ ଆମରି ବିରୁଦ୍ଧରେ ଯଦି ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରୁଛନ୍ତି କାହାକୁ ଛାଡ଼ିବିନି ମାନେ ଗୋଟି ଗୋଟି କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରିବି। କେମିତି ମାରିବେ? ଏଇଟାକୁ ଢାଳ କରି ଏଇଟାକୁ ଢାଳ କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରିବି। ମାନେ ଏଇଟା ହେଉଛି ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଗୁନ୍ଥିବି ଆଉ ବଡ଼ ବଡ଼ ଶେଉଳ ଯାକ ଟାଣି। ହେଲେ ଏ ଜିନିଷ ଏ ପାଖରେ ଅଛି ବୋଲି ସେମାନେ କେମିତି ଜାଣିବେ? କେମିତି ଜାଣିବେନି? କେମିତି ଜାଣିବେ? ତାଙ୍କ ପୁଅଟାକୁ ନେଇ ଆମେ କୁଆଡ଼େ ରଖିଛୁ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିବେ। କେମିତି? କେମିତି? ଇଏ କାନ୍ଦିଲେ ଜାଣିବେ। ୟାର ତ କାନ୍ଦିବା ବନ୍ଦ କରିଦେଲି ବନ୍ଦ କରିଦେଲି। କାନ୍ଦିବ ଆଉ କାନ୍ଦିବ କେମିତି? ମାର ଶଳାକୁ ମାର ଶଳାକୁ ଇଏ କାନ୍ଦିଲେ ସେମାନେ ଜାଣିବେ ଯେ ତାଙ୍କ ପୁଅଟାକୁ ନେଇ ଆମେ କୋଉଠି ରଖିଛୁ। ଓ ମା ମାରୁ ମାର ଶଳାକୁ ମାର। ये बेसी फुटानी को फिनिश स्विच ऑफ फाइनल। अरे छोटा की पूछो अरे छोटे की छोरा देख तो हाथ धरछि ढोरा ता होछ करबे तो छोटा लो छोरे से कोसी अरे छोने काटुछि अबे का भाई भाई जत्ते पाछू सेते का अरे तू যদি নকান দেব এ মানটা ছাতি টাকে বেশি ফাটি ভাই না ছোট আসবে তো হাত और का भाई अरे छोड़ दे कोची अरे ये धोला कैसा अरे छोटा रो छोटे अरे छोटे काजपुरा अरे तो करो मोमो तो बोले किसी नहीं भी तो बोले किसी नहीं अंठावे आई छोटे तो कुछ अंठावे ए छोटे तो कुछ भाई ए अंठो मारी की बहुत सब है छोटे भी नहीं एक संभालो बुझेला बुझु रे मुंड को काटी देवी शला आउ बेसी फुटाणी कर शला तोर नड़ी को चुटी देवी शला नॉनसेंस छोड़ा सेंस नहीं आज्ञा एटा को दबे की ता पार्टी रे चापी की रखो ओला जेमिति कांदुची ना सोला ट्रेन हॉर्न बिछना कोला फेल मारी बसला मारम पक्की देरी एते टेंशन ए बेसी फुटानी करो ना अनैला सेटा हेउची रिमोट आ तमे माने होचो टीपी बेसी जदी हुशियारी देखैबो
सोलार बैटरी खोलिक सुइच ऑफ कर दिया से बेले 500 भी मिल ना ए जठ ए शला सबर हाथ रे कौन धरी कौन धरची माने आमको मारिबा पाई शला मारणास्त्र रखिनी तो किसी ग्यारंटी नहीं आज्ञा अबे देख कौन धरी छै सबर देखैबो कोठी ता झियोटा तो देखु नाती सोई देलानी ना ना निद होछि ना शला से थंडा रे शला थरुछि नहीं ता बाप सहित आउछि हेउछि हां ए उठे ए दस जट देख ए सबर कौन धरी के आसी तू देखा कौन हमको मारिबा पाई धरी के आसी देखा ए सबर देखा देखाबे शला देखाइबा नाही बे मार शला दिला तो मार मार बोतल रे पानी अछि आर शला को ढाल शला को मरु झियोटा अच्छी किए पालन लाड़न मु अच्छी ता झियो पाई मु आउ ता बोपा पाई आपण आउ सब जानू छा मैं सब जानू छा मैं सब जानू छा मैं आज्ञा किए गोटे पछपटर कथबार्ता कलानी आज्ञा ये मानक देह कोन चिकणिया हेची अरे केमिति चिकणिया न हो जंगल रे रहउछंती बराह घुसुरी मारी खाउछंती सेति पाई तो एसला सबर पेटटा घुसुरी पेट भलिया हेची आउ अरे बोपामा ना रे बोपामा आज्ञा आपण को भलिया टाकी हेची रे बोपामा फुटी म ये बोटा मोर 19-20 हे गलानी खोली गला जा हेउ रे जट एते दिन परे खोली गला खोली गला हां कौन खोली गला तोर मोर खोली गला तोर खोली गला ना तो मते खोला खोलिया भलिया लाग आउ तू केमिति जानिबु मो जानुची तुमे जानुछ हां मोर खोली जाईची तोर खोली जाईची मो विद्या राणे तो विद्या राणी भाषा खराब करंतु नहीं एपटे पिला टेंशन सेपटे सबर टेंशन सेपटे बोम्ब टेंशन एपटे पेंट टेंशन तो भाग्यटा खोली गला भाग्य आउ किमिति हां किमिति एपटे अना ओहो छन छनिया भाजी साग आउ ये गाई कहा रे भविष्यत रे हेबो तोर बिना बाछुरी गाई रा बाछुरी अछि कि नाही मु केमिति जानि ता पाकस्थली को देखले हेले छोड़ यार सहित आज मोरी सम्मुखरे नाचिबु यारी सहित मु डीएस करबी कांधरे हाथ देइकी ता कंदारे हाथ कंदारे नुएबे कांधरे याको कंदा अछि कि कांदो अछि मार ए छटक छई छईली राधा आपण सेमितिया कथाबार्ता कले मो आत्महत्या कर देबी काई की आपण को जिंस को से व्यापार रे मु कथाबार्ता करछि ए प्रथमे तोर हेउ तापरे व्यापार करबी व्यापार नुएबे व्यवहार ए उठिबो कोठी चिकन टिके अधिक ठेसी देइछि सेति पाई उठिबा पाई 3-4 थर गलाडी जीवा पाई एई ओठ को उठे उठबे उठे जो तू उठिबु ना नाइबे देखु ना केते बड़ पाकस थळी को धरि छी ए ए जट सहित आज भोरी सम्मुखरे नाचिबु मुई नाई नाची तोर कथा नाई माने तोर बुहा जे मानबा तुई काना नाही मानु मोर बा भी नाई माने मुई भी नाई माने उड़े देबी दे नाई नाचे मुई नाचिबु ना नाइबे नाई नाचे नाचिबु ना नाइबे नाई नाचे नाची देखो नाई नाचे मुई नाच मी गो इस एमिति देख ना लो मते नाचो माडू
তোকে নাই দেখবার কো তো ছোটা গোড়কে দেখুছ ଶଳା ଏତେ ଦୂରରୁ ବୁଲିକି ଆଇଲା ଆଉ ଛୋଟା ଗୋଡ଼ ପାଖରେ ବ୍ରେକ୍ ହେଇଗଲା ছোটা লোকে গোড়কে একা দেখছন গো আর ইনে চেতে বি অছন তোর গোড়কে দেখুছন এই ছোটা দেখলু গো তোর গোড়কে একা দেখুছন গো ଶଳା ଗୋଡ଼ରେ କି ଭିଟାମିନ୍ ଅଛି ବେ ଖାଲି ଗୋଡ଼କୁ ଖାଲି ସବୁ ଅନୁମାନ କରୁଛନ୍ତି ଯିଏ ଗୋଡ଼କୁ ଦେଖୁ ମୁଣ୍ଡକୁ ଦେଖୁ ତୁ ବି ମତେ ଯାହାକୁ ଦେଖେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଯାହା ହଉ ଏତେ ଦିନ ପରେ ଖୋଜା ଖୋଜି କଲା ପରେ ଗୋଟାଏ ବୁଢ଼ୀ ସୁଢ଼ୀ ଗୋଟେ ଆଡ଼ଜଷ୍ଟ କରିବି ବୋଲି ଭାବୁଥିଲି ଇଏ ଗମ୍ଭୀର ଗୁଡ଼ାରେ ଗୋଟେ ବୁଢ଼ୀ ସୁଢ଼ୀ ଆଡ଼ଜଷ୍ଟ କରିପାରିଲି ନାହିଁ ସବୁ ବୁଢ଼ୀ ସୁଢ଼ୀ ତ ଥଣ୍ଡା ହେଇଗଲାକୁ ପଳେଇଲେ ଆଉ କୋଉଠି ବୁଢ଼ୀ ମିଳିବେ ছোটা লোকে নাই মিলে গো କିନ୍ତୁ ତୁ ତ ମିଳିଗଲୁ ଗୋ ହଁ ଆହାରେ ଯାହା ହଉ ମିଳିଗଲୁ এই ছোটা এতকি কহ কি নাই হন গোটে গোড় ভাঙিছি ন মদ সংসার নাচু বলে আর গোটে গোড় বি জীবান ଆଜ୍ଞା ଆଉ ଗୋଟେ ଗୋଡ଼ କ'ଣ ଯିବା କହିଲା ଇଏ ମରଦ ପୁଅରେ ଖେଳଟା ଦେଖାଇ ଦେ ଆରେ ଆଜି ମତେ ମିଳିଗଲା ମୋ ମନ ମୟୁରୀ ଧରି କରି ଏବେ ଦେବି ପେଟ ସାଟ ଚିରି ବହୁ ଦିନୁ ଖୋଜି ଖୋଜି ପାଇଲି ତୁମକୁ ଆଜି ତୁମେ ମୋର ଗୁଡ଼ା ଫୋଏରି ନା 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 ତୁମେ ମୋର ମନ ମୋଏରି এই ছোটা তোকে হাপর মারুছি কায়ে গো ଏ କ'ଣ କହିଲା ଆଜ୍ଞା ହାପର କହିଲା ଇଏ ହାତକୁ କୁଣ୍ଡଉଥବ তোকে ହାପর ମାରୁଛି ମୁଁ ରେଡି ତୁ ଏମିତି ରାମ୍ପୁଡ଼ି ଦେବି ତୋ ମୁହଁକୁ ଚିହ୍ନି ପାରିବୁନି ଆଜ୍ଞା ଅନେଇଲେ ଇଏ ମୋତେ କେତେ ପ୍ରକାର ଭାଷାରେ କଥାବାର୍ତ୍ତା କଲାଣି ତେଣୁକରି ଭଲ କରି ଟିକେ ଜମେଇକି ବାଡ଼େଇବ ୟା ସହିତ ମୁଁ ଟିକେ ଡ୍ରେସ୍ କରିବାର ଅଛି ଆଉ ଯଦି ତମେ ଭଲ କରି ଟିକେ ଯଦି ବାଇ ମିଷ୍ଟେକ୍ କରିଛ ତୁମ 3 ଜଣର ବ୍ୟାଟେରୀ ଖୋଲିକି ତୁମକୁ ସୁଇଚ୍ ଅଫ୍ କରିଦେବି ବାଟାରେ ଆଜ୍ଞା ରକ୍ଷା କର ଆଜ୍ଞା ରକ୍ଷା କର ଇଏ କହୁଥିଲା ଆଜ୍ଞା ବିନା ବାଛୁରୀ ଗାଈ କହୁଥିଲା ଆଜ୍ଞା ଏଟା ଗାଈ ନୁହଁ ମଇଁଷି ଦରକାର ନାହିଁ ଆଜ୍ଞା ছোটা ডোঙ্গর তলে নাই মুই গোড়কে পুরা চুন্দি দেমি ଆଜ୍ଞା ଏ ଭଳିଆ ଏଣ୍ଡରା ଚଣ୍ଡୀ ମାଇକିନା ମୋର ଦରକାର ନାହିଁ ରେ ବୋପା ଆପେ ବଞ୍ଚିଲେ ବାପର ନା মোকে বি ছোটা দরকার নাই গো ନା ଦରକାର ପଡିବ ପଡିବ নাই গো তোর গোড়কে খন্দে লোদ গো ଏ ସାବୁକା ସାବୁକା ଆରେ ଉଠ ଆରେ ଏ ପୁଅଟାକୁ ଏତେ ପାଖରେ ପାଇ ପୁଅଟାକୁ କ'ଣ ନବନି ଆରେ ଆସୁନା ଏ ଭୟ କରୁଛ ନା କ'ଣ ବା ଆରେ ଆସୁନା ଶୁଣ ଗୋଟିଏ ସର୍ତ୍ତରେ ପୁଅଟା ଦେବି କି ସର୍ତ୍ତରେ ଏ ଶୁଣ ଏତେ ଦିନ ଧରି ଶୁଣ ମୁଁ ତୋତେ ଏକ ତରଫା ଭଲ ପାଇ ବସିଲି କ'ଣ ପାଇଲି ମୁଁ କଣ ତତେ ଭଲ ଭାବେ କହିଥିଲି ମୁଁ କ'ଣ ପାଇଲି ବେ ଆରେ ମୁଁ କଣ ତତେ ଭଲ ଭାବେ ବେ ଭଲ ପାଇବାଟା କ'ଣ ଖରାପ ହଁ ତୁ ଖରାପ କରି ଆରେ ଭଲ ପାଇବାଟା କ'ଣ ଭୁଲ ହଁ ତୁ ଭୁଲ କରି ଆରେ ସର ଆଜି ଆଜି ଏ ସମସ୍ତଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ
অতি কালরে দিটা চুম্মা দেব চুম্মা ସେମିତି କହିବୁନି ଏ ଛୁଆଟା ତ ହାତରେ ଅଛି ବୋଲି ଯାହା କଥା କରୁଛୁ ଆମେ ଶାମୁକା ସହିତ ମୁଁ କଥା ହେଉଛି ଭଲରେ କୋଉ ଛୁଆଟେ ଦେଖୁଛି ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ଛାତିଟା ଫାଟି ଯାଉଛି ଛୁଆଟେ ତ କହୁଛୁ ମରିବୁ ଭାଗ ଆଗ ତୋତେ ମାରିବି। ହେଇ ଆରେ ପରେ ମତେ ମାରତେ ତୋତେ ମାରିବି ମତେ ମାରତେ ସଦା ସବୁ କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟାଘାତ ସୃଷ୍ଟି କରିଛୁ ହଁ ମୁଁ କରିଛି ନାଇଁ, ୟାକୁ ମାରିଦେ। ଆଗ ଇଏ ପରେ ଇଏ ତାପରେ ହେଇ ହେଇ ଏ, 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 ହେଇ ଆରେ ମତେ ମାରତେ ତାପରେ ତ ନାଇଁ, ଶାମୁକା କିଛି କରିବୁନି ମୋର ଆଉ ଇଏ ମୋର ଏମାନେ କିଛି କରିବୁନି ମତେ ମାରତେ ମାରିଦେବି ହେଇ ମରିବି ଆଗ ନାଇଁ ଭାଇ ମରିବୁ ବେ ହେଇ ବେ, ବେ, ବେ। बागो ए बा आज तो जी के कारण जेती कटा गुठी मारी देले केंता कांदु थिला आज तो जी के काहे होला ए बा तो जी जे सब सपन नहीं देखते लागे सब सपना जा ए भौणी सतरी তুমি ମୋ ସହିତ ଏତେ ଭଲ ପାଅ ସତरी তুমি ମୋ ସହିତ ଏତେ ଭଲ ପାଅ ଯେ ଶେଷରେ ତମ ଜୀବନଟାକୁ ତମେ ନିଚ୍ଛେଦ କରିଦେଲ तो इसना तो सागर के पाइलो तो इसना तोर पो के पाइलो हेले मोई हमर सावन बाबू की नाई पाई हाथे चूड़ी नाई पिन्ही कपाली सिंदूर नाई माकी वो सावन आधा रही गल ए भौणी तो ସ୍ୱପ୍ନଟା କେବେ ବି ଅଧା ରହିବନି ଲୋ ତ ସ୍ୱପ୍ନଟା ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ ହେବ ଆଉ ତ ସ୍ୱପ୍ନକୁ ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ଏ ସାର ଆଜି ବାପ ଝିଅଙ୍କ ପାଇଁ ବୋଲି ମୁଁ ତୁମକୁ ଫେରି ପାଇଛି ଆଜି ବାପ ଝିଅଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ମୋ ପୁଅକୁ ଫେରି ପାଇଛି ଏତେ ସବୁ ହେଲା ପରେ ବି ତମେ କ'ଣ ଏ ଭଉଣୀର ଶେଷ ଇଚ୍ଛାଟା ପୂରଣ କରିବନି ତମେ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଏ ସାର ମୁଁ ଚାହୁଁଛି ତମେ ନିଅ ମୋ ହାତରୁ ଶଙ୍ଖା ଆଉ ନିଅ ମୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇ ଦିଅ ସେ ଭଉଣୀକୁ ଆଉ ତା ଶେଷ ଇଚ୍ଛାଟା ପୂରଣ କରିଦିଅ ସାଗର ଏସବୁ ତା ତମେ କଣ ଶେଷ ଇଚ୍ଛାଟା କହିବାକୁ ପୂରଣ କରିଦିଅ ହଁ ସାଗର ମୁଁ ଖୁସିରେ ମୋ ଶଙ୍ଖ ସିନ୍ଦୁରକୁ ସେ ଭଉଣୀକୁ ଭାଗ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି କାହିଁକିନା ସେ ଆମ ପରିବାର ପାଇଁ ତା ଜୀବନଟାକୁ ନିଚ୍ଛାବର କରିଦେଇଛି ଏ ସବୁକ ସାଗର ଜାଣିଛ ସବୁକ ଜାଣିଗଲି ସବୁକ ତମକୁ ଆଜି ତମେ ଯେପରି କହୁଛ ନା ଯେ ନିଜ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରକୁ ଭାଗ ଦେଇପାରେ ସାଗର ଆଉ ଡେରି କରନି ସେ ଭଉଣୀ ଶୀଘ୍ର ଶଙ୍ଖ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇ ଦିଅ ତମରି କଥା ରଖିବୁ ତାଙ୍କରି ହାତରେ ଶଙ୍ଖା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେବି ହଁ ସାଗର ଠିକ ଅଛି ଏଇ ଦେଖ ଶ୍ରାବଣୀ ତମେ ଶଙ୍ଖା ପିନ୍ଧି ବୋଲି କହୁଥିଲ ନା ଏଇ ଦେଖ ତମରି ହାତରେ ମୁଁ ଶଙ୍ଖାଟା ପିନ୍ଧାଇ ଦଉଛି ଲୋ ଏଇ ଶ୍ରାବଣୀ ତମେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧିବି ବୋଲି କହୁଥିଲ ନା ଏଇ ଦେଖ ଆଜି ତମରି ମଥାରେ ମୁଁ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧାଇ ଦଉଛି ए बाबो हाथे चूड़ी पिन्हालो कपाले सिंदूर दिलो मुके तोर कन्या बनालो गो आज मी खूब सताय ए बा तुझे हाथे चूड़ी पिनला कपाले सिंदूर वागला तुझी इज्जत बाकी तुझी सपन पुरायला गो बा ए बा चले कहाँ करमी गो मैं तो नहीं रहना सॉरी ए बा मैं तो गोटे वाली जी को ए बाबू मोर बाकी तू जतन रखबो गो बागो ए बा तो सामने डगर के गला बेले जीत किए डर बागा तो के पान किए डर तू
लिका लगी कोनान बुका लिका के सावर वाली अधिकार छिड़ी गला सुताय संपर्कर न तमे मोर न मो तुमर न तमे मोर न मो तुमर न तमे मोर न मो तुमर सबरी मगर तो सगे नहीं जा आपण समिती कोणती सौरवा आपण समिती कोणती आज सामान को छाड़ी की चली जाइए हेले सब को आपण को छियो सब आज दिन आपण ए सब को रखी दे श्रावणी को बिते आज दिन आपण को सेवा जमो कर आपण को मन मन मो अछि आ आपण को सुख दुख र साथ मो हे बाबा आपण को सुख दुख र साथ मो हेबे मारे बाबा सब को ठीक कर छथि बाबर को सिर पकड़ नहीं आए भागत मारे आला दुकान सावा कोड हो गला बाबा सबर बाबा एटा मते श्रावणी बिंदु बिंदु सेति में श्रावणी हम को आधा में चली जाइछि सबर बाबा बिंदु बिंदु को देखे नहीं काटी परिबे सेति भाई आपण को छाती को पत्थर करी के सब सहीबा को हो आपण को छाती को पत्थर करी के सब सहीबा को हो बाबा सब को सहीबा को हो ले मारे बाबा मोर छाती खोल जाजी दुईवा गला रे सेमिति कुमारी बस सबर सबर न तमे मोरा नमो तुमरा न तमे मोरा अरे बाबा ये सब कौन है गला बाबा देखो देखो आखिया करके जो चाबी गला बाबा और चाबी किछ करि पारलो नहीं चल बाबा बाबा हेले मानकर जो अवस्था करछ ना से मानक के मत छाड़ी मारी बाबा से मानक हाथ को जे छतरा छाड़ी मारी बाबा से मानक जेमिति ले मारिबा हेले बाबा ता पूर्वरे ए मानक सब सत्कार सार देबा आउ चल से नर हंता मानक खोज निपात करिबा ठीक चल बाबा सब लेखला चल ठीक अछि ठुआ लगाएबे रास्ता मोर तमे जीव तम बाटे मो जीवी मो बाटे पहुँचबा ठिकाना अलगा मोर तमे ना मो भाग्य तम भाग्य आज लगा रास्ता मोर न तमे मोर नमो तुमर न तमे मोर नमो तुमर